न्यू कहती परिक्रमा देण जा सूं। आज देखूं किसी की परिक्रमा दे के आवे है। आज तो ढूंढणी ए पड़ेगी। इसा के मांगण आवे सै या, भगवान ए जाणे। रोज गोली दे है, मन्नत मांगू हूँ, मन्नत मांगू हूँ। इसकी मन्नत पूरी होई कि ना होई? अक रोज आड़े चक्कर काटेगी, देवी पै जा सूं माँ, देवी पै जा सूं माँ। पढ़ाई लिखाई किम्मे काम नहीं आवे इसका। देवी पै क्यां तै हांडण आवे है या, जब देखूं। इन्ने न्यू नहीं बेरा पागलां ने, अक क्यूकर बालक पाले हैं। अरे वो छोटे छोटे ने छोड़ के मरया था। पढ़ लिख के किमे बन जाएंगे, बन जाएंगे, ज्यां ए पढ़ाऊं हूँ। रे हरामजादी, ये परिक्रमा सै तेरी। रे बेशरम, अपनी माँ ने इतना उसमें राख रही तू। एक बात तो सै, अड़े कोई आंदा ना, कोई जांदा ना, अर अपना बढ़िया टाइम पास हो जाए है। अर तन्ने भी तेरे घर क्यां तै कसूती बात कर राखी है कि मैं फेरी लगाण जाऊं, हैं? और के, किमे तो बहाना चाहिए ना घर तै आण का, तो मैं न्यू ए कह दूं कि मन्ने मन्नत मांग राखी है। मन्नत तो मांग राखी सै, तन्ने नहीं तो मन्ने। देख, मन्ने तू चाहिए है, किसे हालत में भी तू नहीं मिली तो न्यू समझ ले, पागल ही हो जाऊंगा मैं तो। तम तो पागल होगे और मैं मर ए जाऊंगी जब थारे तै ब्याह ना होया तो मेरा। पागल हो रही है के? मरण की बात नहीं करेगी। ये मन्नत सै तेरी, हैं? चुप, चुप, छोड़। माँ, ना माँ। या मन्नत मांगण माँ, मेरी तो सुन ले। रे बेशरम लुगाई, रे बेशरम छोरी, रे माता का झूठा नाम लेकर तू आड़े आवे, तेरे शर्म लिहाज कोन्या के? अक सारी तार के धर दी। रे उघाड़ी, न्यू पढ़ाऊं हूँ के तन्ने मैं, हैं? अक तू इस तरियां मेरा नाम रोशन करिए, डूब के मर जा किते कुआं जोहड़ हो तो। माँ, इसी कोई बात कोनी, मेरा दोस्त है यो, और घणे दिन में मिला था, मैं तो मंदिर में आई थी माँ। हाँ आंटी जी, बहुत दिनां मिले हैं आज तो। तो ना माँ। फ्रेंड हो के ना तू इस तरियां हाथ पकड़ रही का, हैं? फ्रेंड न्यू हाथ पकड़्या करे के? रे, रे डूब जा रे, मन्ने कोनी बेरा था तू ये जुलूस खिंडावेगी आड़े आके ने, हैं? और या तो तेरी बड़ी मेहरबानी हो, अक तू कम तै कम आड़े मत बैठी है, रे लंका रोड पर बैठ जा, जिब के कर लियो मैं। मैं तो ऊं आगी छोड़ने, सारा मंदिर छाण आई मैं, मंदिर के पाछे का हांड आई मैं, मखा चल रे, एक बार और देख ले। के बात है? दुलारी है तू तेरी माँ ने? हैं? ना आंटी जी। न्यू बता, तू दुलारी है के तू तेरी माँ ने? इसकी कोई गलती कोनी इसमें। किसकी है? किसकी गलती है फिर? माँ, मेरी बात सुन। किसकी गलती है फिर? ना। माँ। ए, तू घरां चल। ना। घरां चल। माँ, ना। माँ। बात सुन तो लो, बात तो सुनो आंटी, एक बार। मेरी बात तो सुन ले। देखो, हम ना चुप! एक दूसरे ने प्यार करां हां, साथ रहना चाहवां हां, मैं इससे ब्याह करना चाहूँ हूँ। हाँ। रे डोंडरे बाज, उम्र का लिहाज कर, इसा हाल ना करे, अक मैं तन्ने आड़े जिंदे ना गाड़ ज्यां। माँ। समझ गया? मेरी छोरी ब्याह भी करेगी ना, मेरी मर्जी तै करेगी। पाल राखी है, आपकी बिना बाप की है, ठीक सै? अरे सीधी सादी घरां हो ले, घरां हो। संदीप। चल। संदीप। संदीप। माँ, माँ, छोड़। आगे ना हो ले तू, आगे ना हो ले तू। माँ। संदीप। संदीप। चल पड़े। माँ, छोड़ दे मन्ने। संदीप। तू चाल पड़ घरां ने, तू राजी राजी चाल पड़े। माँ, छोड़ दे ना मन्ने। चल, आगे। मन्ने कोना। चल आगे, गड। ना। ना। तू नहीं मिली तो मर जाऊंगा मैं, नैना। नैना। माँ। मर तू भीतर। आज पाछा ना, कॉलेज कालेज तेरा सब के बंद। माँ। आज पाछा है ना, जै इस कॉलेज में नैना। चली गई, तो मेरे तै बुरा कोई नहीं हो। क्या हो गया माँ? न्यू बूझ, के ना होया? हाँ तो के कोनी होया माँ, न्यू तो बता, क्यों मारण लाग रही इसने? आड़े तै परिक्रमा का नाम लेकर गई थी। अक माता की परिक्रमा करके आऊं, मन्ने बोल रखी है। हाँ। या यो काम के कब करा है? परिक्रमा दे के आऊं सूं, परिक्रमा दे के आऊं सूं। आज मैंने इसका पाछा ही कर लिया। मैं देखूं या कितनी परिक्रमा देगी, इसने के ना मिलता। देखूं ना, तो माता का मंदिर है, उसके बराबर में वो पार्क सा है ना, एक छोरे गेला बैठी उड़े, हाथ में हाथ घाले। हाथ में हाथ घाले बैठी थी? किस गेल्या बैठी थी, क्यों बैठी थी नैना? बेरा मन्ने किसका छोरा था वो, उसका भी पाड़ के आई हूँ मैं तो दस पाँच। इसने कती शर्म ना आ रही, या के करण लाग रही है, के ना करती। पर कम से कम मेरे बारे में तो सोच लो। ये दिन देखण ने जामी थी के तू? जब तो मैं भी परमात्मा आगे न्यू करी, हे परमात्मा, एक छोरी दे दिए, एक छोरी दे दिए। पर या छोरी इसी होया करे थी। आज मन्ने रोणा आवे परमात्मा पर। अगला दिन था ना, तो ठीक था। पर भाई भी साथ माँ! इसके टेटवे ना बीच दूं। माँ! माँ, कोई बात कोन्या, होगी गलती, इब न्यू थोड़ी मारा करें। या गलती के बेरा क्यूकर होई होगी, तन्ने ना बेरा, ये आज की कहानी कोन्या। या छोरे तो के बेरा कब मिले। तू जा भीतर, तू जा। म्हारी इज्जत छोड़ भी राखी है, ना छोड़ राखी हरामजादी ने। माँ, रोवे ना। अर देख, इसने कर दी ना नादान बुद्धि, कोई बात कोनी, आपां समझावांगे। पर तू या बात तेरा बेटा तै ना बताइए माँ। अच्छा, मेरे घर में एक मर्द माणस है, पर मैं नहीं चाहती अक मेरे बेटे ने किसी बात का बेरा ना पट्टे। सारी बात का बेरा होना चाहिए उसने। तमने बेरा कोन्या कि माँ इसने जान तै मार देगा। तो मार देण दे, इस बदनामी तै तो इसने मार देगा ना, तो ठीक है, म्हारे पै ना हो या बदनामी बर्दाश्त। मैं समझाऊंगी माँ, मैं बात कर लूंगी नैना तै, कोई बात कोन्या, मैं कहण लाग रही ना। समझाणी कोन्या, धड़ाधड़ सेक दे। मैं तो यह कहूँ हूँ तने, एक बार बेटी हाथ में तै लिकड़ी, और लिकड़ी किस किस के मुंह बंद कर देगी। सब थूकेंगे म्हारे मुंह पै आके, अक बेरा था तो बेटी बाहर भेजनी जरूरी थी। और आज मन्ने ना बेरा पट्टा है, तो काला मुंह करवा दे अपना। ऐसा कुछ कोनी हो माँ, तू इतनी भड़क ना लेवे। माँ, मैं तेरा दुख समझूं, तेरी तकलीफ भी समझूं, अर जो तेरे मन में डर है ना, वो भी समझूं। मैं भी तो एक छोरी हूँ, मेरे भी माँ है। पर माँ, न्यू जान तै मारे तै, our new बिना बात के मन में ख्याली पुलाव बनाए तै कुछ कोनी होवे। आरजू, जो मैं देख के आई हूँ ना, वो तू देख ले ना, तो उड़ै गस खा के पड़ जाए। वो छोरा ना, इतनी कसूती तरियां इसका हाथ पकड़ रहा था, मन्ने झटके मार मार के छुटवाया है। और तू क्या सोचा है, वो पहली बार में इतना करड़ा हाथ पकड़ लिया? यो हाथ तो घणे दिन तै पकड़ा जा रहा है। और न्यू नी बेरा पट रहा आरजू, के किम्मे कोनी होया, माँ। होया होगा। मेरा जमा माँ, किसका करूँ? किसे आगे रोण की जरूरत कोनी। जे अपनी मन की बात तू किसे के आगे गावेगी तो लोग 2 मिनट सुनेंगे, पाछे तेरा मजाक बनावेंगे। तो जो तेरे भीतर में आग है ना, उसने उरे राख माँ। इबे कुछ भी करण का कोई फायदा कोनी है, ठीक सै? एक बार मैं नैना तै बात करूँ हूँ, फिर मैं तन्ने बताऊंगी, ठीक सै ना? इब तू रोइए ना माँ, आऊँ हूँ, रोइए ना अच्छी। क्यूकर ना रोऊं मैं? मैं क्या करूँगी? माँ ने मैं सोच लिया तो मेरा रिश्ता कर देगा। मैं पढ़ भी ना पाऊंगी माँ का। जान से मार देगी। नैना, नैना, चुप हो, चुप हो। अर मन्ने नू बता, के बात सै? अर माँ तन्ने पकड़ के ले आई, अर माँ नू कह तू हाथ पकड़ रही थी, के बात सै? हाँ भाभी, हम बस बैठ के बतलावे थे, और वो मेरा बहुत अच्छा दोस्त है। और हाथ पकड़ के? सच बताइए नैना, अगर मेरे तै बात छुपाओगी तो आगे तेरे खातर मुश्किल भी पैदा हो सकै, क्योंकि घर के भी तेरा ब्याह करें ही करेंगे। माँ ने कही कोनी है, लेकिन मन्ने उनकी बात तै लागे। भाभी, हाँ, मैं प्यार करूँ उससे। और वो भी मेरे ते बहुत घणा प्यार करे। कितनी आराम तै कह दी तन्नै, है ना, कि तू उससे प्यार कर, वो तेरे ते प्यार कर। एक बार भी शर्म ना आई तन्नै, एक बार भी ना सोची के अक तेरा भाई इस घर नै चलाण खातर कुकर काम करे है, वो दूरै दूरै नौकरी करे है, दिन की न्यारी, रात की न्यारी, ताकि वो घर चाल जाए, मेरी भाण सोहनी तरियां पढ़ ले, लिख ले, उसका ब्याह में कोई दिक्कत नहीं आवै, अगर काल नै मैं रुपया लगाऊं तो। और तू ये काम करे है। तो भाभी, मैं पढ़ूं भी तो हूँ। अच्छा, पढ़े है तो गैल गैल ये कांड भी तो करण लाग रही है। तू झूठ बोल बोल के नू जाया करती के? ना तेरे पेपरां में पूरे नंबर आण का यो ही राज था के? तू उठै जाके बैठा करती, शर्म कोनी आई तन्नै थोड़ी बहुत भी? मैं माँ तै नू कह के आई हूँ, तन्नै समझाऊंगी, पर मन्नै ना तेरे लखणां पै बहुत गुस्सा आण लाग रहा है ना। तन्नै नू देखणी थी, तू बिन बाप की बेटी है, बिन बाप की बेटी है ना, वो सफेद कपड़ा हो है, जै गलती तै छींट भी पड़ जा ना, तो वे छींट कदे उतरा नहीं करदी, वे दाग का नाम ले ले हैं, और वो दाग तन्नै लगवा दिया, समझी? भाभी, आज तक तो मैं किसे नै उस गेल देखी भी कोनी, बस माँ नै ही देखी हूँ। और तन्नै के बेरा तू किसनै ना देखी, किसनै देखी? अगर तू मंदिर में बैठी, वो तेरा अपना गाम सै, किसे नै कोनी देखी होगी के? गाम आले नै कदे आके तेरे मुंह पर नू कोनी कहना ना हमनै तू देखी है। वे सुआद लें, खिल्ली उड़ावेंगे, तेरा बाप की बेइज्जती होगी, तेरा मरा होड़ा बाप की आत्मा नै भी शांति ना मिले। वो देख के रोता होगा और वो नू सोचता होगा, ठीक होया मैं पहले मर गया, भगवान नै मैं पहले ठा लिया, ना मन्नै मेरी छोरी ये दिन दिखांदी। हाथ जोड़ूं तेरे आगे। भाभी। इब आगे कुछ भी कदम ना ठाइए। घर के जो भी फैसला लेवे ना, चुपचाप वो मान लिए। भाभी, थमने भी तो मेरा ब्याह करना है, और उसकी तो भाण नै बेरा है, वो राजी है, थम उसे गेल करवा दियो मेरा ब्याह। चार दिन के चोचले होवे हैं, इन्नै प्यार ना समझे, वो सिर्फ तेरे गेल्या टाइम पास करे है। अगर उसने ब्याह करना होता ना, तो वो नू गाम के मंदिर में आके कोनी मिला, वो तेरी इज्जत का ध्यान रखता, समझी? अर ना वो नू तेरा भरा गाम में हाथ पकड़ के बैठता, सीधा रिश्ता लेके आंदा, के अपने बाप नै भेजता, अगर वो खुद इज्जतदार घर का होता तो। ना भाभी, आज तो सिर्फ वो मेरे ते बताणा आया था के मन्नै बेबे ते बता दी, अर वा बाबू ते बात कर उसका टॉपिक ना बंद कर दे। इब वो तेरी प्रायोरिटी कोन्या, तेरे खातर जरूरी तेरी माँ, तेरा भाई, तेरी भाभी और उनकी इज्जत। वे जिस बड़ कह ना, बस वाए बात मान लिए, ठीक सै ना? बता दी है। अर मारे कुटे तो अपनी गलती मान ली, सीधी सीधी कह दी कि तू बहक गी थी, ना तो है ना तन्नै जान तै मार देगा तेरा भाई। इबे तो उन्हें कुछ बेरा ही कोन्या है। अर मैं माँ तै नाटी हूँ कि उन्हें बताइए ना, बाकी मन्नै लागदा कोनी कि माँ इस बात नै लकोगी। ठीक है भाभी। लुगाई बिना भी के घर है। मतलब देखिए, चादर में इतना मैल लिकड़ा है, ये सुथरी लग गई है। दोही दाई। बेबे! अरे के बिजली पड़ गई तेरे? बेबे, तू के करण लाग रही है? के हो गया? बेबे, सब गेम खत्म हो गया, मेरी जिंदगी खराब होगी। बेबे, मन्नै कही थी तेरे तै, तू बात कर ले, तन्नै बात कोनी करी। अरे तो बात के होगी? बात बताओगा, नू रोण लाग जा बालकां की ढाल। नैना की माँ। नैना की माँ? नैना की माँ उसने लेगी अर घणे मारे बेचारी के। अर बेबे, मन्नै के खतरा है, कद उसका ब्याह किते और नहीं कर दे, कद उसने मार देवे। चुप हो जा। तन्नै बात क्यों कोनी करी? चुप हो जा, एक बार चुप हो। ना बेबे, मैं मर जाऊंगा, पागल हो जाऊंगा जब वो ना मिले तो। भाई, चुप हो, चुप हो जा, चुप हो जा भाई। मैं तेरा हाथ जोड़ूं, तेरे पाँव पकड़ूं। तू चुप हो जा, चुप हो, चुप हो भाई, चुप हो। खड़ा, तू मेरी बात माना ना बात। तू आराम से मेरे तै बात बता, के बात होगी? उसकी माँ कित तै आ गई? बेबे, हम उड़े फेरी पे बैठे थे, तो उड़े उसकी माँ आ गई यार, वा लेगी उसने और घणे मारे बेचारे। थोड़ा बैठ, एक बार, थोड़ा बैठ। ना, बैठना कोनी बेबे, मन्नै कोनी बेरा। बेबे, कुकर बैठ जाऊं मैं, वे उसने मार देंगे, मेरा क्या होगा? तू चुप ही होगा? बेबे। कोई की लाग रहा, चप्पड़ चप्पड़ बोलण लाग रहा, कम से कम तू आराम तै बैठ एक बार। बेबे, बाबू। मतलब, के कहवै थी उसकी माँ? के कहवै थी? मन्नै के बेरा, के कहवै थी, के नहीं, बस वा तो उसने मारै थी भूंडी ढाल। अरे, जब उसके किमे हो गया तो मैं के करूंगा सुनीता, मैं के करूंगा बेबे? भाई, बात कर ले। ये तो मुश्किल हो गया। अरे, एक बात बता, अगर वो उनके घर के आड़ै आगे फिर, अरे भाई, देख, तेरे जीजा मन्नै तो जान तै मार देगा, अगर नू बेरा पाटेगा ना उसने, तन्नै इस बात का बेरा था। बेबे, तू नू ना कर, बाबू तै बात कर ले बेबे, उनके आगे जाके तो भाई। पाँ पकड़ लूंगा, मैं खुद पाँ पकड़ लूंगा, पर वा मन्नै चाहिए बेबे, तैं तो है एक सहारा, तेरे ते बता रहा कि यार, तू ना साथ देगी तो। तू रुक जा, एक बार हाथ ना जोड़ा, कोई बात कोनी, मैं एक बार बाबू तै बात करूंगी, देखां मान जाएगा तो। अर इब तो उनके घर नै जाण का कोई फायदा कोनी संदीप, क्योंकि उनके घर क्यां नै बेरा लाग गया। अर मैं तेरे तै हजार बार समझाया करती कि तू बाहर नहीं मिलेगा उसतै, अगर तन्नै मिलणा है तो तमनै बात करनी तो अपणे घर नै ले आता, आड़ै बैठ के बतला लेंदे थे। कुकर ले आता, आड़ै घर नै बाबू रह, अर मैं ना रह सकूं उसके बिना, ना उसनै देख लूं ना इतणै मन्नै रोटी कोनी भावै। अर तू नू कह उसके धोरै ना जाया कर, कुकर ना जाऊं मैं, मन्नै कोनी बेरा। बेबे, बाबू तै बात कर ले तू, ना उसके किमे कर देंगे वे, ना किते और ब्याह देंगे। किमे कोना करे, उनकी भी बेटी है, खरी कोना लागती उननै। अरे एक बार छो आया करे, अगर तू उड़ै पा जांदा तो बाबू तन्नै भी छेता ल्यांदा नुए। मेरे मार देण तै कोई दिक्कत, उसके बेचारी का, उसकी के ये तो करड़ा काम हो गया। अर मैं कहूँ थी पहली ए, अक शांति कर लो एक बारी, इब ना मिलो, मैं बाबू तै बात कर लूंगी, बाबू नै भेज देंगे उनके घर नै। पर ना तन्नै भी तावळ माची रह, तू भी मानता कोनी, तू असली नकटा हो रहा, खप्पर भरणा। बेबे, हो रही मेरे पै गलती, मैं मानूं, पर तू बाबू तेरी गलती के चक्कर में मन्नै और सुणन नै मिलेंगे, वो भी दो दो जगह तै। कर ले ना बेबे, बाबू कर ले ना, बाळकां की ढाळ खिर खिर कर दे है, बस 2 मिनट लाग गए इसनै। बाळकां आळी हरकत तेरी जांदी नहीं। और बड़ा हो रहा तू। बेबे, अगर वा मन्नै नहीं मिली ना, तो तेरा भाई इस दुनिया में ना रहेगा। बता दी। मैं मार दूंगी तन्नै, मैं मार दूंगी। मार दे। मैं थप्पड़ मार दूंगी छोरा। मार दे मन्नै। तू शांत हो, मैं बाबू तै बात कर लूंगी। चुप्पे ना रहंदा। अरे नू बाबू सुण देगा फिर। कोई कोनी, तू आराम कर, मैं पाणी ले आऊं पहले तो, अर मैं कर लूंगी बाबू तै बात। पाणी नहीं। रोवै नहीं का बता दी, चुप हो जा। हाँ। ये नट भी ठीक कराणा पड़ेगा इसका, जम्मा डगमग डगमग हालण लागी रे। लोहारां कै ले जाणी पड़ेगी। बाबू, इसनै मिस्त्री कै ठीक करवा ल्यो। अरे मिस्त्री कै क्या, लोहारां कै ले जाणी पड़ेगी बेटी, लोहारां ठीक होगी या, ले जाऊंगा इसनै मैं। चल ठीक सै, इसनै तो छोड़ दो। इसनै छोड़ दो। वो नू कहूँ थी बाबू मैं। हाँ। वो इब संदीप भी अपणा स्याणा ही हो रहा है ना? हाँ। एकदम देखिए, बड़ा बड़ा दिखण लग गया। हाँ, खूब लांबा ठाडा हो रहा सै। अर बेटी नू कहा करै सैं, बड़ पीपळ भी बड़े होया करै, पहाड़ भी घणे बड़े हों सैं। फिर नू सै, दिमाग भी होणा चाहिए माणस में। बाबू, मेरे भाई में दिमाग तो भतेरा है, इतना दिमाग तो मेरे में भी कोना। वो तो उड़दी चिड़िया छाप दे। हाँ भाई, चिड़िया भी छाप दे। अर एक बात बताऊं के, भाण नै भाई घणा ए प्यारा हो सै। बात सै वा बता नै, के बात सै? वो बात तो बाबू, बेरा है तन्नै कि अपणा घर नै भी बहू आ जा तो किसी की रहवै। पर एक बात बता बाबू, मेरे ताऊ होर तै बात करके किते रिश्ता की बात करी तमनै? ए बेटी, रिश्ते की तो बात जिद करां, यो पढ़्या सै, इब किते काम धंधा लागेगा, जिदे तो बात चालैगी रिश्ते की। इब अगले पहली नू पूछेंगे भिड़दी, अक छोरा के करै सै। इब देख, तेरा रिश्ता करया, बटेऊ फौज में लाग रहा था, सुथरी ढाळ देख्या भाळ्या टाबर अर ब्याह कर दिया, नू होया करै सै। इब्बे बेटी ब्याह होण सा होया है सै यो। फिर भी बाबू, इब्बे तो देखण लागो अर तो, पर एक बात भी तो हो सकै है बाबू, एक तो तू भी रिश्ता देखै अर मैं भी किते नू है भाई, थारे जमाई नै फोन करके नै कह दूं किते और नै छोरी हो तो। अर इसा भी हो सकै है, संदीप किसे नै पसंद करदा हो तो। के? के कह सै ये? ना, मतलब एक दूसरे नै पसंद करदे हो तो भी तो आपां ब्याह कर ल्यावां, है ना? पसंद करदे हो? अरे ये के बात होई? मैं नू कहूँ सूं, दुनिया डूब ली, पसंद करदे हो का लक्षण सै? अरे माँ बाप ब्याह हों नै, वो ब्याह होया करै सैं। इब तेरा देख, सुथरी ढाळ देख के नै घर बार अर बाळक जिद ब्याह करया सै, अर नू ए संदीप का ब्याह करूंगा मैं, मेरा मनपसंद बाळक ल्याऊंगा अर मनपसंद खानदान देखूंगा। ए बावली। बाबू, मनपसंद ए छोरी है, मनपसंद ही खानदान है। इब जरूरी थोड़ी ना है कि भाई तन्नै मेरा रिश्ता पसंद करया है, उसकी भी तो पर्सनल लाइफ है, बाळक नै देखणा, उसकी खुशी में आपां नै खुशी देखणी पड़ेगी ना। अरे तू कहणा के चाहवै सै, गोल गोल क्यों घुमावै बातां नै? बात सै वा कोनी बतांदी पाधरी। बाबू, बात या है कि संदीप किसी छोरी नै पसंद करै है। के कहै? हाँ बाबू, और वो मैं नू चाहूँ थी कि थम उनके घर नै चले जाओ और बात कर ल्यो, और आपां नू भी संदीप का रिश्ता करणा। देख, बाळक तो आणे हैं, इब देखे भाळे हैं, दोनों के मन मिल रहे हैं। तन्नै इस बात का बेरा था अर तू मेरे आगै जिक्रा करण ला रही है, तन्नै शर्म कोनी आई? तन्नै उस्से टाइम उसके कान पै क्यों कोनी धरया? अक के बात करण लाग रह्या सै तू? बाबू, मन्नै आज बेरा लाग्या, मैं नू कहूँ थी, वो नू बोला, मेरी हिम्मत कोना पड़ै बेबे, तू बाबू तै बात कर ली, अगर बाबू हाँ भर देगा। अरे उड़ै मुंह फोड़ उसका, इस ढाळ की बात बताऊं बेटी, ना तो मेरै पसंद अर ना मन्नै अच्छी लागै। तो बाबू। अरे एक बात बता, वा कोई टींगरी सै, वा आपके माँ बाप की कोनी, वा अपणी के होगी? अरे इस ढाळ की घर कोनी बसाया करै हैं। बाबू। ये दो दिन के चोचले हों सैं। किते किमे चोचले कोन्या, पांच उंगली बराबर ना होया करती बाबू। हम दोनों कोनी। एक दूसरे नै पसंद करण लाग रहे तो अपणा घर बसा लेंगे ना, जब दोनों राजी रहे। आपां नै इनकी खुशी देखणी ना, दुनिया की थोड़ी देखणी है। छोरी चुप हो जा, समझ गई ना? ब्याह उड़ै होगा जब मैं कहूंगा, अर मैं बाळक देख के आऊंगा। वो आज इतना बड़ा हो गया, बाबू, वो खुद फैसले लेगा। एक बात बता, अगर आपां उसकी बात ना मानी, कल नै किमे ऊंच नीच होगी, किमे उल्टा सीधा सोच गया, फिर के हम बणांगे? एक छोरा है, एक भाई है मेरा, मैं नहीं चाहती कि मेरा भाई मेरे तै दूर होवे। मन्ने बेरा सै, किम्मे हो जाओ, आए चाहे मर जाओ, फिर यो काम कोनी होण दूं। अर वो सै के टिंगर, नू बता तू मन्ने। बाबू, उसतै कुछ ना कहनी, देख मैं तेरे पैर पकड़ूं। किस तरह कोनी कहनी? तन्ने कोनी बेरा, बावली है तू, बालक सै, वो ही बालक सै, मन्ने दुनियादारी देख राखी सै। तो जब तो मन्ने बाबू तेरे आगे बताई, तू जाके मिल आइए फिर। अरे वो सै कड़ै? वो भीतर है। भीतर सै, मैं करूँ उससे बात। बेरा ना, बेबे जा तो रही है बाबू धोरै, के बात करेगी? अर बाबू मानेगा, कोनी माने? अरे, उल्लू का पट्ठा, खड़ा हो। हाँ? बाबू। बाबू, अरे कमीण, तने या बात कही तो कही किस तरह? सुनीता के कहण लग रही सै? बाबू, ठीक है वो सुनीता। ठीक है सै? हाँ, ठीक। ठीक है सै? बाबू। हैं? छोरी, डट जा। अरे कमीण, तने बेरा है गाम में मेरी कितनी इज्जत है? मेरी इज्जत माटी मिलवावै के? ना बाबू, मन्ने इसा कोई गलत काम कोनी करया। तन्ने गलत कोनी करया? रै नू कह सै, छोरी सेती बतलावै सै, उसके सेती रह जा तू। हाँ। अर नू कह सै पसंद करे सै। हाँ। मैं नू कहूँ सूं। बाबू, मैं उससे प्यार करूँ बहुत घणा। करवाऊँ कितना प्यार, हैं? मैं नू कहूँ सूं, आड़े चुप हो जाइए। जी काट लूंगा, जी तै मार के ना, अर खड्डा खोद के गाड़ दूंगा, जब मैंने या बात सुन ली तो। मेरी बात तो सुन ले बाबू। के सुन ली तेरी? सुन रखी जा। जब मैं चाहूंगा ना, उड़ै ब्याह होगा तेरा, अर मैं बालक देख के आऊंगा ना, वो इस घर की बहू बनेगी। अरे ये प्यार के ढकोसले सैं ये दो दिन के। अरे जो आपका माँ बाप ने छोड़ के अर तेरे सेती आवैगी, वो घर बसा देगी के? वो पार कर देगी के? बाबू, सबे माँ बाप छोड़ के आया करे, वो न्यारी छोड़ के आओगी। ना माँ बाप, वो भाज के कोनी आवें नू तेरे ढाल। उनके माँ बाप ब्याह हो सैं, पसंद करे सैं, छोरा देखे सैं, के काम धंधा करे सै, किसा खानदान सै, कोनी सुणदी के? बाबू। आज तै पाछा मन्ने बाहर ना लिकड़ गया ना इस कमरा तै, नू ना करे बाबू। टंगे ने काट दूंगा। बाबू, नू ना करे तो। मैं नू कहूँ सूं, हाथ जोड़ने की कोई जरूरत नहीं सै। तेरी हिम्मत किस तरह हुई या बात कहने की रे? हैं? रे मेरा एक बालक भी खराब कोनी। या सुनीता देख, किसे बढ़िया घर में ब्याही सै, किसे बढ़िया बटेऊ देख्या सै। अर मैं तेरे खातर भी किसी पढ़ी लिखी अर बढ़िया सुथरी छोरी देखूंगा। बाबू, मन्ने पढ़ी लिखी सुथरी का कोई लेना देना को, मन्ने सिर्फ वो चाहिए बस। हाँ। मैं नू कहूँ सूं छोरा। बाबू। और वो कौन टींगरी सै, उसका नाम जबान में नहीं आना चाहिए। अर वो भूल जा आज तै, नहीं मेरे तै बुरा कोई नहीं होगा। समझ गया के? हैं? बाबू, ठीक। हाँ, समझ जाइए। अर छोरी, इसे दाऊ समझा दिए। अरे एक बात बता, उसका नाम बेरा ना, गाम बेरा ना, खानदान बेरा ना, अरे लियाओ बहू ने, कदी शर्म तार के धर राखी सै, किमे शर्म लिहाज सै के नहीं? अरे पहली हमें म्हारा माँ बाप का आगे बोल्या कोनी करते, अर तम इस तरह की बात करण लाग रहे सो, हैं? छोरी, समझा दे इसने, ना समझ ले, इसकी जान काट लूंगा। तने बेरा है ना मेरे सुभाव का, अगर मन्ने ये चीज अच्छी कोनी लागे, अर ना मन्ने सुहावे, मन्ने कोई और बालक इस ढाल के काम करता, वो कोनी अच्छा लागे। ये तो मेरा खुद बेटा सै, समझ लिए? पर ना तो खुद तो सुना है, सुना है, तू मन्ने और सुनवाण लग रहा है बिना ही बात। और तेरे तै हजार बार समझाई थी मैंने, अक मत मिलण जाओ उसने, और मत ना। बेबे। तेरा जी तो ऐसा करा, मैं भी तेरे दो चार रैपटे काट दूं। मेरी क्या गलती है कि मैं उससे प्यार करूं? मेरी या गलती है कि बेबे, हैं? और मैं ना रह सकूं उस बिना। पहले बताऊं, बाबू तै कह दिए, चाहे ना कह दिए, अरे बाबू चाहे मन्ने जान तै मार दे तो ठीक रहेगा। इतना मत ना बोला, इतना मत ना बोला, तेरे ईब थपोड़े गाडे हैं। अरे भी तू इतना ही उफड़न लाग रहा है। तो देख, देख भाई, बताण लाग रही हूँ, अगर तने कुछ गलत कदम उठा दिया ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। और तेरे तै मैंने नू समझाई थी ना, अब तू बस एक महीना रुक जा, फिर मैं बाबू तै खुद बात कर लूंगी। मैं अपना हिसाब तै बात करती कि बाबू म्हारी रिश्तेदारी में है, किस तरह न किस तरह बेइज्जती, पर तन्ने इतना पहली भांडा फोड़ दिया। तेरे तै तो मिले बिना डट्या ना जावा था, तेरे तो सांस फूले जावा, मर रहा है तू तो। हाँ, मैं मरूँ हूँ उस बिना, अर मर भी सकूँ हूँ, अर मर भी जाऊंगा, बताऊँ सूं मैं, वा ना मिली तो। मार ले बेबे, बाबू मार गया तो तू मार ले, मेरे कोई दिक्कत कोनी, क्योंकि मेरे कर्मा ने मेरे ठोकर मार दी। थारे थप्पड़ां तै के हो है, मार सको। भाई, चिंता ना करो, मैं बाबू ने आप मना लूंगी। ओहो, करड़ा काम सै भाई, गर्मी ने तो चाले कर दिए। हे माँ, आज तो गाड़ी का इंजन बोल जा एक का। ये परणे नै कै तो कांधे पै गेर ले अर कै बांध ले सिर कै मंडासा। क्यों? को दिन में यो मंडासा ना किसी के पायां में धरणा पड़ेगा। भाई, कंधे पै गेरेगा तो फलाणा पड़ सके है। तो इस मंडासे का ना हाथ में काम किमे कोनी, सिर कै बांध ले इसने। माँ, के बोलण लाग रही है? आज तै पहलां तन्ने इसी बात ना कही। अर तेरा उदास मुंह क्यों है? ए माँ, क्यों है? माँ? तू न्यू कर। हाँ। तन्ने आज तै मेरी सारी बात माननी है, बस मेरी एक बात और मान। के? ये छोरी ताईं है ना, कोई घर बार ढूंढ दे, कोई बटेऊ ढूंढ दे। ले। ले, इसका ब्याह करांगे। छोटी सी बात की देख कितनी टेंशन ले बैठी है। माँ, छोटी सी बात नै क्यों टेंशन ले रही है? अर ब्याह की बात सै, इबे तो बालक सै वा, 5-7 साल पढ़ लेण दे उन्हें, अर नौकरी लाग जाण दे, सरकारी नौकरी लाग जाए मेरी बेबे, जिद ब्याह हूँगा, न्यू ना ब्याहूँ मैं। सरकारी कोन लाग्या नै, उसने तो लगाऊंगा मेरी बाहण नै। ये गाड्यां में गाड़ी लेके गेर राखी है सात आठ, इनमें बावला होया रहूँ मैं तो। तेरी गाड़ी भी बिकेंगी और टेम आण पै तन्ने लोगां आगे हाथ भी पसारने पड़ेंगे। ऐसी नौबत ले आओगी तेरी जान नै, अब तू खा ना कुत्ते खीर। माँ, मेरी बाहण सै वा, ठीक सै? हाँ। इसा कुछ ना करे वा। तेरी बाहण सै, और आज मन्ने आंख्यां देखी है, दूसरे कहवेंगे ना, उस तै पहल्यां मैं तन्ने सुझाऊं हूँ। नैना कोनी होगी, कोई और छोरी होगी। मेरी बाहण इसा कुछ ना कर। बुद्धि पकड़ के ले आई हूँ घर ताईं, समझ गया? और तन्ने के कहूँ, तू बेटा हो गया, इस तै ज्यादा तो मैं कुछ भी ना बता सकूँ तन्ने। आगे तेरी मर्जी है। माँ। जब तन्ने न्यू लागे अक मेरी माँ झूठ बोले है, तो तेरा जी करे ना तू उस बल कर लिए। बाकी मेरा फर्ज था कि मेरे घर में एक मर्द के नाम पर बेटा ए है, और मैं इसने सारी बात बताऊंगी। हालांकि आरजू ने मना भी कर दिया था, अक माँ तेरे बेटे के जी पे के बीतेगी, मत बताइए। पर मन्ने आरजू की बात कोनी माननी, मन्ने बताना जरूरी समझा। कल नै इसा ना हो अक तन्ने लोग बतावें अर तू मेरे सिर पै आके चढ़े अक माँ तन्ने बेरा था बात का, तन्ने बताना भी जरूरी नहीं समझा। माँ, तेरा कहना सच्चा है, अर तन्ने मेरे तै बताई है, एक बहुत बड्डी बात सै। एक माँ अपनी बेटी के बारे में इतनी बड्डी बात अपना ही बेटा तै बतावै है, एक माँ खातर या बहुत बड्डी बात हो जाए माँ। अर तन्ने या बात कही है ना ब्याह की, इसके बारे में सोचना पड़ेगा। मेरी बाहण गलत चाल पड़ी, विश्वास कोनी होंदा मेरा माँ। मेरे भी ना होया था, जब उड़े तै कहते चाल पड़े है ना, तो मैं न्यू सोचूं, कोई बात नहीं, का कोई दोस्त दास्त होगा, पर उस छोरे ने उसका इतना करड़ा हाथ पकड़ रखा था, अक मन्ने झटके मार के छुटवाया तो भी ना छोड़्या उसने। तो बेटा, के बेरा कै दिन तै या कहानी चल रही है, मैं तन्ने आगाह करूँ इस बात खातर, तो इसका कोई भी ढूंढ दे, जरूरी कोना कोई सरकारी नौकरी करे, पर इज्जत तै खंदा दे इसने इसके घरां। मेरा काम सै, मैं अपना आप कर दूंगा, ठीक है, बखूबी इसने निभाऊंगा मैं। हाँ, जल्दी जल्दी करके ना रिश्ता करेंगे इसका, ठीक सै। अर तू रो ना, हौसला बना के रख माँ। हाँ, टूट गया। तै टूट जाएगी। तोड़ दिया मेरी बेटी ने मेरा हौसला। माँ। जे मत कहे लोग, बेटी ना होनी चाहिए। आड़ै दुख हो है, कै तो उसने गलत सासरा मिलै जब दुख हो है, और कै बेटी जब इसा कांड कर दे जब हो है ना, तो बेटी के रात नै उठ के खावे है। चुप हो जा। बेटी जिसा सुख भी कोन्या, और बेटी जितना दुख भी कोन्या। मान लूं मैं, ये भी जितना रोवेगी, उतना दुख होगा तेरा, तो वो टूटती जागी। अरे शुक्र है। अपना दिल ना करड़ा कर ले। तेरा बाप टाइम तै चला गया दीपक, जो आज जिंदा होंदा ना मर जाए वो जीते जी। तू कुछ भी कर। माँ। आरजू तै बात कर, जो उसकी रिश्तेदारी में कोई हो तो बेटा इसने डगा दे आड़े तै, बस मन्ने कोना दिखनी चाहिए या। माँ, मैं सुथरा घर में रिश्ता करांगे, न्यू थोड़ी पावांगे इसने, पर तावड़ा तावड़ा खड़ा हुआ, सुने के? कौन है तू? भाई। पागल हो रही तू? संदीप। नैना, तू फोन तो कर लेंदी, कम से कम मन्ने बता तो देंदी तू ठीक है कि नहीं। अरे ये तो भगवान का शुक्र है तू इस छत पे पागी, ना मन्ने नीचे आणा पड़ता। नैना। संदीप, मैं फोन करती, मेरा फोन खोस लिया था घर क्यां ने। और छोड़ इन बातां ने, तेरे तै किमे कही तो नहीं, तेरे मारी मुरी तो नहीं? मन्ने बेरा तेरी माँ ने, उस टाइम मैं कुछ ना कर पाया और तेरी माँ तेरे मारण लाग रही। जो कोई और हाथ लगा दे ना, उसके हाथ काट दे और बस तेरी माँ थी वा। तन्ने बेरा ना, मैं तेरे बिना कोनी रहूं। मन्ने मेरे बाबू तै बात करी, पर मेरा बाबू ने भी मारे मेरे तै नाट गया कि ब्याह कोनी करना। देख नैना, मैं तेरे बिना ना रह सकता। संदीप, मेरी सुन, मेरी माँ मेरा रिश्ता देखे है। अर तन्ने हाँ भर दी? मन्ने हाँ ना भरी इब ताईं भी, अर ना मैं कदे हाँ भरूं। मन्ने प्यार बस तेरे तै करया है। मन्ने बस प्यार तेरे तै है और किसे तै कोनी। मन्ने मेरी जिंदगी तै भी कोनी, इसने मैं खत्म कर लूंगा अगर तू नहीं मिली तो। नू ना कहवे, जे तू ए अपनी जिंदगी खत्म कर लेगा तो मैं कित जाऊंगी? तू मेरी जिंदगी तो तू है, अर तू आड़ै घुट घुट के जीण लाग रही है, मैं कुकर सही रह सकूं सूं? अरे इनका मन्ने ना इतनी कोशिश करी कि कॉलेज में जाऊं, किसे का फोन मांगूं, संदीप धोरै फोन करूं, तेरे ती बात करूं, एक एक मिनट मेरा रहना मुश्किल हो रहा था। एक बात बता नैना, या दुनिया क्यों अपने पीछे पड़ रही है? दुनिया ने तो छोड़, अपने घर के अपने पीछे पड़ रहे हैं। अरे बालकां की खुशी उसमें होया करे जो चाहे वो खुद खुश हो, पर न्यू थोड़ी ना है कि जी में आई उसके गेली बांध दिए हैं। अरे आपां ने अपनी जिंदगी काटनी है, अपनी जिंदगी सुथरी ढाल कटे तो अपने मनपसंद के गेली कट सके है। न्यू नहीं कि उनने देख लिया, वे पसंद कर आए, उनके गेली ब्याह। मैं इसी जिंदगी जीना कोनी चाहता। अर मन्ने ना कोई और चाहिए, बस तू चाहिए तो तू ही चाहिए। संदीप, मन्ने भी तू ही चाहिए, पर ये ना समझे कि म्हारे बालकां की खुशी किस चीज में है, म्हारे बालक खुश किस चीज में रहेंगे। बस इन्हें अपना स्वार्थ दिखे है, जित ये चाहेंगे उड़े भेज देंगे बालकां ने, उड़े ब्याह कर देंगे। क्यों? मेरी के जिंदगी कोन्या? क्योंकि आजकल तेरी के जिंदगी कोन्या? आजकल इन्हें बस अपनी इज्जत प्यारी है, बालक अपने किसे ने प्यारे कोनी। के उनका सुथरी ढाल जीवन कटे, वे खुश रहे ना, बस वे तो नू चाहे हैं जो हमने कर दिया वो सही हो। अर सही ना होंदा, कितनी छोरी मर जा घुट के, अर कितने छोरियां ने खुदकुशी करनी पड़े है, अर कितने छोरियां ने वे खुद मार दे हैं, पर ये कोनी समझे, ये प्यार ने समझदे कोनी। संदीप, समझेंगे ये, जद मैं मर जाऊंगी ना, मैं इस दुनिया तै पागल हो रही के? तेरे मरण तै पहले इस दुनिया कै आग लगा दूंगा मैं, पर तेरे कुछ नहीं होना चाहिए। देख, मैं कोई ना कोई रास्ता काढूंगा, इतने है ना, सुथरी ढाल रहिए। अर देख, अगर मौका लग जा तो फोन जरूर करिए, अर ना तो मैं तेरे तै न्यूए मिलण आ जाया करूंगा। अर ना संदीप। तू कोई गलत कदम ना ठा लिए, ना तो कोई ना है मेरा इस दुनिया में तेरे अलावा। संदीप, तू याड़ै मत आया कर, मेरे भाई ने देख लिया ना, वो तन्ने मार देगा। देख, मरना है तो मर जावांगे, पर मैं तेरे तै मिला बिना कोनी रहूं, ना पहला रह सक्या, ना इब। चाहे किमे हो जाओ, मन्ने चाहे डोली, चाहे किमे कूद के आणा पड़ो, पर तेरी खातर है ना सब कुछ। मन्ने किसे का डर कोनी लागे, मरण तै भी कोनी डरदा, तो तेरे भाई का के डर लागे था, वे के बिगाड़ लेंगे मेरा। मैं जाऊंगा, अपना ध्यान रखिए। मैं अपना ध्यान रखूंगी, तू भी अपना ध्यान रखिए। मेरा तो क्या है कि मैं कोनी दिक्कत। ठीक सै, मैं जाऊं, अपना ध्यान रखिए। ठीक सै, अर फोन कर लिए जे टाइम मिले तो। माँ ने कह तो दी, रिश्ता देख ले, एकदम के रिश्ता मिला है। अर छोरी ने देख के आई सै या। मैं तो जाडा हा चढ़दा हो सै, गलत कदम ठा दिया, गाम में मुंह दिखाण जोगे कोनी रहांगे। दीपक, एक काम करूँ, बुआ तै बात करके देखूँ के। वा बुआ किते न किते हड्डा सड्डा काढ के ब्याह करवा देगी। लाम्बी रिश्तेदारी सै, किसे नै कोनी बेरा पाटैगा, ठीक रहेगा। हेलो बुआ, राम राम। हो ठीक ठाक सै? हाँ, हम भी ठीक सां। बस बुआ, काम धाम तो ठीक ए चाल रह्या है। याद तो बुआ की तो याद आई जा बुआ, किसी बात करे थे? थारी याद आवै जिद्दे फोन करया है। हाँ, थारी खातर एक काम मैं ल्याया हूँ, बढ़िया। हाँ ना, हे बुआ, काम हो जिद भी याद आवै है, है ना हो जिद भी याद आवै है, पर तेरा काम तो बुआ न्यारा ए हो सै। न्यू कहवां थे, अपणे नै ना सुवासण होंदी आवै है, अर कोई बालक टिक्कर मिल जाए बढ़िया हा, सुथरा हा घर बार हो, अर थारे कानी हो, लाम्बी रिश्तेदारी में। हाँ, दिक्कत ना होवै, न्यू कहे, टेंशन बाजी नहीं हो बुआ, कोई बढ़िया हा टाबर देख के बताओ। हम तो बुआ तै कहेगी चुन्नी उढ़ा के बहू भेज देंगे बालकां नै। हाँ, तो रिश्ता बढ़िया करवा दे बस, कोई छोरा हा ढंग का हो। हाँ, देख ली बुआ, तन्नै बेरा है, तेरी भतीजी सै, म्हारा के सै, हमनै तो कोई लेणा देणा करणा है, वो कर देंगे। हैं? देख लियो बुआ, न्यू करियो, बात बण ज्या तो छोरे नै भेज दियो जी, छोरा देख ज्यागा, पसंद आवैगी भाई, दोनों बालक देख लेंगे एक दूसरे नै, के दिक्कत आवै अपणे। ठीक सै, राम राम बुआ, करिए ध्यान रख करके नै। हाँ। बुआ के भी शक हो रहा है भाई, के बात हुई एकदम में। हाँ तो भर दी, कोई बढ़िया टाबर देखेगी, बतावैगी तुरंत। आंधी चाल पड़ी, गाड़ी लोड करवा आऊं जाके पहलां तो। क्यों बोल तो ना रही है? सुनीता। हाँ बाबू। हाँ बेटी, क्यां खातर बुलावै थी? क्यों बोल रही थी? क्यां खातर तो के बाबू, मैं जाण की तैयारी करूँ हूँ। वो थारे बटेऊ का फोन आया था, वह छुट्टी आ रही है वो। तो अच्छा। जा आंदी 10-15 दिन, फिर आ जाऊंगी मैं तो। ए बेटी जा आ, इसमें के पूछण की बात सै? Our new कहा करै सैं, ब्याह पाछै तो बेटियां का घर सासरा ए हो सै। बाबू, मन्नै भी बेरा है, अक बेटी का तो सासरा ही होया करै, पर के करां, अड़ी अड़ास का माहौल हो गया ना। अगर मेरी माँ जिंदा होंदी तो मन्नै क्यां नै भाज के पड़ना होंदा। राजी खुशी आऊँ अर 10 दिन रुकूँ, 20 दिन रुकूँ अर कती काचे काट के जाऊँ अर न्यू काम थोड़ी करण दे अर मेरी माँ। या बात तो बेटी ठीक है, तेरी माँ हो अर नै तो मन्नै भी क्यां की चिंता कोनी थी। इब सारी चिंता रही जा सै। अक भाई बेटी सुख सै, दुखी सै, अर फिर देख बटेऊ बाहर रह सै, फिर वो आ जा सै, तू उरै मेरा भी हाल चाल बूझ ले सै, घर का काम भी संगवा दे है। ठीक सै बाबू, तो न्यू है, 10-15 दिन में मैं फिर आ जाऊंगी। अर एक बात और कहूँ हूँ, संदीप नै कुछ घणा मत कहियो, कोई बात ना, हो ली जा ली बात बाबू। अर गलती हो जाया करै, बालक है। गलती कोनी, या तो बहुत बड़ी गलती सै बेटी। तेरी सारी बात मानूं सूं, अर जो जायज बात होगी ना, वो सारी मानूंगा। फिर या नाजायज बात सै, इस बात नै तो मैं एक तर लाख तक कोनी मानूं। बाबू। तू बुरा मान चाहे भला मान। एक बात बता बाबू, इब काल नै अपणे तै बिना बताए अर उस छोरी नै अपणे घर नै लिया अर जब बेइज्जती थी, इब बेइज्जती कोना, इतनी शुक्रिया अदा कर भगवान का कि इसमें सद्बुद्धि आ गई, यो घर नै बता दी सारी बात, अक भाई मैं किसी छोरी नै पसंद करूँ हूँ मैं। एक बात बता दूं के ब्याह ल्यावै अर नै, इस टिंगर नै मारूं अर वा छोरी ल्यावै अर उसनै भी मारूं अर। अरे मैं मेरे समाज में ब्याह करूंगा, न्यू थोड़ी सै तो कोई बाबू, वा के, तो वा के समाज तै बाहर है, वा भी तो समाज में है। अर बालक खातर माँ बाप नै झुकणा पड़ै है बाबू। क्यां की समाज में है, तन्नै बेरा सै, कौण सै, कड़ै की सै, के जात सै, के उनका खानदान सै? बाबू, मन्नै बेरा है। के बेरा सै तन्नै? मन्नै भी बात कर राखी उस छोरी तै, बढ़िया घर की है। हाँ, मतलब बाबू नै किमे ना बताओ अर तले तले दोनों भाई भाण अर बात कर ल्यो। मैं न्यू कहूँ सूं छोरी तेरी भी घेटी तार ल्यूंगा, जै ये बात करेगी तो। मन्नै कोनी पसंद ये बात। अर काल नै यो छोरा हो किमे सोच गया फिर। हाँ, सोच जाएगा सुसरा, गाम में नाक तो कोनी कटेगी। तड़कै नै न्यू कहेंगे, अक चंद्रपाल का टिंगर सै ना, किसे टिंगरी नै भजा ल्याया। अरे मेरा तो मरण हो जाएगा। यो पड़ोस में ल्या रहा, भजा के ल्या रहा है, यो तो अड़ै जीण लाग रहा है। एक मैं बताऊं। दुनिया ल्यावै बाबू, अपणा किमे न्यारा ल्यावै है, आपां तो रंग चा तै खूब धूम धड़ाका तै ब्याह करके ल्यावांगे, बरात लेके जावांगे अगले। तन्नै एक बात बताऊं बेटी, दुनिया तो कुआं में पड़ेगी, हैं? अभी छेती पड़ै है के? अर दुनिया तो गोबर खागी, के गोबर खाओगे? बाबू, मैं न्यू कहूँ सूं इस बात का जिक्र नहीं आणा चाहिए मेरे आगै। बेटी, और घणी बात सै और घणे जिक्रे सैं। चल ठीक सै बाबू, जो तन्नै अच्छा लाग्गै ना वो कर। मन्नै जो बात थी, बात दी बता, इब तू जाणै तेरा काम जाणै, चाहे तू इसनै मार चाहे छोड़। मैं चालूं, चाल मन्ने बस स्टैंड पर छोड़ आ। चल, यो मेरा काम सै, मन्ने के करणा सै, वो मन्ने फैसला लेणा है, मैं उसका बाप सूं। पर उसने कुछ कहिए मत ना। कहूँ किस तरह कोनी, अड्डे काम करेगा तो मैं किते कोन जांदा, वो घर नै रहवै है। हाँ, घर नै रहेगा तो भलाई में रहेगा, और जब बाहर पां टेक दिया तो जान तै मारी करूंगा। आ जा। जी, म्हारे तो या छोरी है, आप देख ल्यो, आपने पसंद आई हो तो। म्हारा पसंद करण का के है, म्हारा भाई पसंद करेगा, इसका पसंद आगी तो म्हारा पसंद आगी। फिर भी जी नू है ना, घर क्यां तै रिश्ता जुड़ा कर पहले तो। देखो जी, बाद में जुड़ा। आजकल का कौन रिश्तेदार एक दूजे, छोरा का पसंद आगी ना तो नू समझ लो घर क्यां का पसंद आगी, इसकी पसंद सै, यो नू कह देगा डन सै तो डन सै अपनी तरफ तै तो। मेरे तो पसंद है। ना, सही सै, नू छोरी में कोई कमी भी कोनी तो। चलो फिर तो। चलो। इसा है जी, म्हारे देख ले, पाछा फेर कदे नू कह दे घर क्यां ने दिखाया कोनी। ना, ना, म्हारे न्यू बोल्या ना करें जी। यो तो ठीक सै, आपने कह दी, ज्यां तै यो आ गया देखण, ना तो म्हारा या रिवाज घाट है। ना, म्हारा खुले विचार। रिश्ता पक्का हो गया तो। चाह पाणी, रोटी पाणी, सारा सौदा ल्याणा है, इसमें थोड़ी काम चल रहा है। ले मीठा मीठा। पक्का हो गया ना? हाँ, रिश्ता पक्का हो गया। पक्का हो गया। इसका ब्याह सिर्फ मेरे गेली होगा, इसका ब्याह सिर्फ मेरे गेली होगा। बोलती कोनी ना, तू बता दे ना एक बार कि मैं तू प्यार तेरी हिम्मत क्यूकर होगी आड़ै आण की? पहले तो यो हाथ छोड़। किस, कौन हो? ओए छोड़। अच्छा, तेरी इतनी हिम्मत होगी? उरा, उरा आण की है? उरा, उरा आण की है? ना, ना। अरे, नहीं। मैं इससे प्यार करूँ आंटी जी। अच्छा, बाहर काढ। प्यार करे, प्यार करे। इसकी देही मसाला मांगा कि मैं पड़ी बाहर गेर। मैं दे के आऊँ मसाला ही ना, चल। एक बार सुन लो मेरी। चल, चल, आगे, आगे। कौन था माँ यो? वो छोरा है यो। कुछ ना बेटी, इसे ऐरे गैरे नत्थू खैरे तो आंते रहे हैं। हाँ, या बात तो सही कहा माँ। बैठो जी, बैठो आप। बैठो आप। बेरा कोन्या जी यो कौन है? कौन था यो? यो बताऊं? अरे, किसी के घर में बड़ जाएगा के? बेटी, बात सुन, यो सै परले पाने का, अर इसकी मरगी थी बहू, उसकी शक्ल नैना पै आवै सै, तो यो ज्यां तै आवै है अर नैना का हाथ पकड़ के न्यू करेगा। अरे कोनी, उसका कोनी के, सूरज है। हाँ। सूरज के बेटा की बहू तो रखड़िया हो जाके ना, बता। चलन करने। के करा? आप बैठो ना। बैठ जाओ। मेरा तो आंटी कालजा हाल गया था। आपका के जी, कालजा तो म्हारा हाल गया, बेटी आले तो हम तो बेटी आले, हाँ जी, हमने तो आप दिक्कत होगी एकदम, तो यो के पे बाल आ गया। कोई ना, म्हारा गाम में भी सै एक। अच्छा। देखो जी, बतलाना चाहो, बतला सको हो, एकला में जाके, कोई दिक्कत कोनी माँ। अर थम भी चला के, बुला के, गाना गुआ के ने, क्यूकरे देखो जी। हमने तो जाके ना किते वो गाना गुआना और किमे और करो ना, ना, बस छोरी संस्कारी होनी चाहिए। ना जी, सारे काम सिखा रखे हैं। किसे बात का ऐब नहीं होना चाहिए, बस ये हाथ जोड़ के कहा, हाँ, ऐब बरगी लागे म्हारी छोरी, देखियो बबुआ सी कती। ए, आजकल के कोनी, मासूम चेहरा के पीछे करा के लिकड़िया। ना जी, इस बात आप नौ हाथ की सोड़ मत, चलो, बेटी आले हम, फिर भी हम तो हाथ जोड़ के न्यू कहा, हाँ जी, म्हारी बेटी में ना क्यां का ऐब। और ये तो वो बात सै, जोड़िया संजोग जक मारन लोग। एक बात बताओ, हमारी बुआ ने जो रिश्ता बताया है, तो गलत तो बताया कोनी होगा। एक बात बताओ, हमारी बुआ जा रही है थारे, तो भी किमे की बात होगी, जिद्दे जा रही होगी बुआ भी। जा तो रही सै, फिर आजकल बुआ में और भतीजी में एक सा रंग कोनी आया करता। हमारे तो सारे एक से है। चलो ठीक सै, आप न्यू बताओ, आपकी ओर तै पक्का सै ना? ना, हमारी ओर तै पक्का, नौ हाथ की सोड़। बेटी, रोटी राटियां काट कर। आजा नैना, आजा, चल। नैना बनवा देगी रोटी। हाँ, इसका हाथ की बनवाई रोटी तो। और के? इन्हें भी खुआवांगे, बेरा पट्टेगा, हाँ भाई, खाना बनाना। हाँ, या तो सही। और बेटा, के काम धंधा करया करो? बेशरम, बेलिहाज, के था वो? तने बुलाया ना फोन करके, हैं? अरे शर्मा ले किमे, इब भी तेरा शर्म बच रही होता है। कितने बढ़िया खानदान के आदमी बैठे हैं, इतना होया पाछे भी वे न्यू कह, हम रिश्ता करना तैयार हाँ, डूब जा किते। माँ, मन्ने ना बुलाया वो। सच में माँ, तू तो मेरी माँ है, तू ए मन्ने ना समझेगी तो और कौन समझेगा? समझ रही हूँ मैं तो तने बहुत अच्छी तरिया, अरे इब तो दाऊं समझण लागी, तने खूब माटी पीट ली, ठीक है, इब वो होगा जो मैं चाहूंगी, समझ गई ना? माँ, हाथ जोड़ूं मैं तेरे आगे, तू चाहवे ना तेरी बेटी खुश रहे, मेरा उससे गेल ब्याह करवा दे माँ, उससे गेल करवा दे, मैं मर जाऊंगी माँ। बेशरम। मतलब मेरे हाथ मार खाओ तू, मतलब मेरा जीना दूभर करे। माँ, तू के चाहवे? मैं पूरी उम्र दुखी रहूं, रोती रहूं, उस घर में जाऊं जिस घर में मैं कदे खुश नहीं रह पाऊं। माँ, मैं तेरे पैर पकड़ूं माँ, तमने भी तो मेरा ब्याह ही करना है। ना मान जा तू, खड़ी हो और चुपचाप मेरी बात सुन ध्यान तै। इब यो रिश्ता हो गया तो हो गया, ब्याह होगा तो इसे छोरे गेल्या होगा। भूल जा उसने, न्यू सोच कर ना, अक कोई आया था और चल्या गया हवा की तरियां। आगे ना उस छोरे का नाम भी तेरे होठां पर नहीं आणा चाहिए। ना तो तन्ने जींदी नै मार दूंगी, ले मन्ने चाहे जेल काटणी पड़ जाए, मैं तेरा गूठा दे के मारूंगी तन्ने, ठीक है? आगे है ना, माँ। बस अपनी चुप, जुबान बंद राख आड़े। जो कर दिया ना फैसला, उसने कबूल कर और चाल जा लिकड़ आड़े तै। मत ना अपने भाई का माटी पीटै, हरामजादी। कितने गुल खिलावेगी तू, वो घर तै ही आ लिया बेशरम। उसकी इतनी मजाल अक उन्ने म्हारी देहली के भीतर पां धर दिया। आज वो घरां आ गया सिर्फ तेरे कारण, ना उसकी मजाल नहीं थी, वो देहली के भीतर भी पां टेक दे, उसके पां कटवा दूंगी मैं। जै न्यू चाहती हो अक सबके सुख शांति रहवै, तो आज पाछे उसने कह दिए मेरे घरां पां नी धर देगा, ना मैं जान तै मरवा दूंगी, समझ गई? माँ, मन्ने तो चुप! चुप हो जा आड़े। इतना ब्याह नहीं हो लेता, होठां नै ढाल सीम ले, अक तन्ने बोलना भी नहीं आता, समझ गई? हे भगवान, मन्ने तो न्यू सुनी थी, एक माँ ही है जो अपनी बेटी ने रोती हुई ना देख सकती। मेरी माँ के करण लाग रही है? मेरा दर्द ना दिखता के उसने? दुनिया की खुशी खातर दुनिया की ना सुननी पड़े, भाई ने ना सुननी पड़े, मेरा गला क्यों घोटण लाग रहे हैं? हे मेरी माता रानी, बस मेरे भाई का घर बसवा दे, उड़ै सुख शांति कर दे, और मन्ने किम्मे कोना चाहिए, बस उड़ै सुख शांति होगी ना, तो सब कुछ है। बेरा ना बाबू कदे उसने छो मन। इब के हाथ जोड़े भगवान आगे? न्यू बता, कांड थम करो, तू करे, तेरा भाई करे, अर फेर आके भगवान आगे खड़े हो जाओ, हैं? इब छो मारण की कुण सी बात होगी? थमने तो उसकी बात समझणी चाहिए, अपने सिवा सै कौन उसका? अपने सिवा नहीं, तेरे सिवा। मैं इस आदमी का कदे साथ ना दूं जो ये कांड करदा हांडे। ठीक सै, काल नै छोरी भजा लेगा किसे की, के तो अगले की इज्जत रहेगी, के म्हारी रहेगी? बाबू भी याए बात कहण लाग रहा, थम भी याए बात कहण लाग रहे, भजा के तो ना ले आया। तो और के करेगा? भजाण बरगे काम हो रहे हैं, भजा के ना ले आया। घर नै आके बात कर ली। अरे थम भी चले जाओ, बाबू ने मनाना चाहिए, थम तो मेरे सर पर चढ़ रहे हो। के मना लिया जाके नै? किमे करे वो, जाके के कहवां अगले ते? किमे करदा हो, ढंग की नौकरी हो तो जाके हम भी बात कर ल्यां। मेरी बात सुन ले, अगर जै तेरे गाम गई है तो इस घर में ना बड़ जाइए, और उरे रहेगी तो उस गाम में नहीं चली जाएगी। यो कौन सा मतलब होया? मतलब यो ही है। देण लाग रहे हो कि उड़ै नै मत, कोनी जाणा। कोनी जाणा, तू जाण दे, उसकी मेर लेगी फेर, और वो खुद तो उलझेगा, गैल तन्ने उलझवावैगा। मन्ने क्यों उलझवावैगा? तो कौन? और मैं तो बाहण हूँ उसकी, मैं तो जाऊंगी और मैं सुनूंगी उसकी। तो जागी ना, तोड़ तभी गई तो दोबारा ना बड़ जाइए इस ढूंढ में फिर। न्यू थोड़ी ना होया करे। ले होया तो कोई बात ना, बालक धोरै गलती होगी, उसने सुधारांगे। आपां चाल के। सुधरे वो, सुधरे कोनी। व्हाट्सएप पे स्टेटस देखे किसे किसे लगावे। अरे म्हारा तो ठीक सै, और रिश्तेदार देखते होंगे, के सोचते होंगे कि उसका किसा भाई है। फिर कोई बात ना, मैं समझा दूंगी। समझा दिए, और आखिरी वार्निंग है तेरी, जै तू उस घर में गई है ना, तो अपने तलाक के कागज भेज दूंगा और साइन कर दिए, सीधी बात सै। तो ठीक है, मैं उड़ै घर नै जाण की टाल कर दूंगी। फोन पर तो बात कर सकूं ना, फोन पर बात कर लूंगी तो समझा दूंगी ना उसने। फोन पर कर ले, पर उस घर में नहीं चली जाएगी और ना उसकी मेर लेगी। कदे सोचती हो। बस फोन पर बात कर लूंगी उसने, ठीक ठाक है कि न्यू तो पूछ लूंगी। टाल कर दूंगी उड़ै जाण की, अगर थमने दिक्कत है तो। सही कर ले पूजा पाठ, पहले तो काम इसे करेंगे, फिर भगवान नाम बढ़ जाएंगे। इस टिंगर की वजह तै मन्ने सब की सुणन नै मिलण लाग रहा, जिसमें मेरी कोई गलती कोन्या। यो घर तो कोनी था, गैलड़ा तो। अरे तन्ने गाड़ी भी उड़ै खड़ी करवा दी, तो लेके आ जावां, भतेरी चौड़ी गाल थी। पांच सात घर दिखा दिए, वहाँ पांच सात घर पूछ लेंगे। तो बूझ लेने बूढ़ी से। राम राम। राम राम भाई। वो न्यू बंदा और सी चंद्रपाल का घर बताया। हाँ, घर तो सै भाई, ये दो एक घर छोड़ के सै। के काम, पिछाणे कोनी किमी? पा जाएगा घर नै? हाँ, पा जाएगा। के काम था? उसतै काम था जी, थारे तै काम कोनी। चलो। चलो। अरे सुनो, मैं सूं चंद्रपाल, के काम था बताओ? चंद्रपाल तू है? हाँ जी, मैं पिछाणे कोनी, कड़े तै आए सो। वो लांबा सा सांवला सा छोरा तेरा ही है? हाँ, वो काला, हाँ। हाँ, वो सांवला सा, काला सा, लंबा सा, जो तमने गुण बताए सैं, वो तो मेरे छोरे में सैं, और संदीप नाम सै उसका। संदीप हो चाहे प्रदीप हो तेरा छोरा, काटूंगी उसने गेर कै नै। माँ, समझ गया? के मतलब सै? म्हारे घरां जाण का उसका के मतलब होया? अर म्हारे रिश्तेदार आए, के बोल्या वो? न्यू बोल्या, ब्याह मैं करूंगा, हैं? उसकी इतनी हिम्मत होगी? म्हारी छोरी तै ब्याह करण आला हो गया के वो? जिंदा कोनी आण दिया उड़ै तै, पर बात तो वा होगी। म्हारे घरां रिश्तेदार बैठे थे, रिश्ता आले यार छोरी के, अर वो आके के कहे, मैं ब्याह करूंगा। अच्छा। काट कर उठाए उसने, पर इसे चक्कर में आए सां उरे, जाके घरां बात करके आओ एक बार। ठीक, ठीक, समझ गया मैं। वो थारी छोरी सै के? हाँ, म्हारी छोरी सै। म्हारी सै वा। अर आँख ठा कै नहीं देखेगा तेरा छोरा। समझ गया? जी मैं तो इसा है, तेरी घेटी भींच दूं। अरे इसे औलाद नै जामण तै पहलां। रहण दे, रहण दे। ये संस्कार कोन्या अपणे, अक बड्डा के गले पकड़ां। संस्कार तो कोन्या, फिर के करां? ये डाल के सैं ना, उन संस्कारां की हत्या करण लाग रही सैं। अपणे छोरे नै कंट्रोल में राख, समझ गया? ना तो वा हालत करांगे तेरी भी, तेरे छोरे की भी, तन्नै घिसड़ा घिसड़ा कै गाम में मरवा दूंगी, ले बता दी है। अरे तू इब म्हारे घर तै वाकिफ कोन्या है, समझ गया? लोग तो न्यू कहे पंचायती आदमी चंद्रपाल बतावैं थे, ऐसा है पंचायती आदमी है, हैं? मैं थारे तै जी माफी मांगू सूं, मैं सूं तो पंचायती आदमी, लेकिन छोरे नै है ना, तेरी माफी मेरी इज्जत तार दी। नहीं, तेरी माफी मांगण तै म्हारी इज्जत उल्टी आ जाएगी के? मेरे घर में रिश्तेदार आ रहे थे मेरी छोरी नै देखण, और बीच में जाके उसने या बात कही है कि मैं करूंगा ब्याह। क्यों करेगा? उड़ै पहुंच गया वो। तू एक बात बता, तेरी छोरी का रिश्तेदार आ रहे हो, कोई आ रहा हो ना, तेरी छोरी का ब्याह भी हो रहा हो, उसके आगे जाके मैं न्यू कहूँ, मैं करूंगा इसके लिए ब्याह, किसा लागेगा? किसा के लागेगा? फिर? ये तो बहुत भुंडा काम हो। अरे एक काम सै जी, ताम इन्नै भैया बात तो एक बार मिलवा उसतै। हाँ, ये मिलवा। ताम ए, हाँ, कितना सुनो, मेरी बात तो सुन लो जी। के सुन लिया बात तेरी? ताम इस नै जड़ै रिश्ता करणा चाहो ना, उड़ै थारी छोरी नै ब्याहो। मन्नै बेरा सै इज्जत के हो सै, नहीं तो ना थारी भी इज्जत खराब और मेरी भी इज्जत खराब। और टिंगर तो आज पाछै जब किते भी दिख जा, तो इसकी जिम्मेवारी मैं ल्यूं सूं जी। तू ना लेंता उसकी जिम्मेवारी, फिर हम लेंगे। हम उसनै तसल्ली तै तोड़ांगे और धरती में गाड़ांगे। अक आंते जांते भी उसकै है ना, सिर में लात बैठा कै जां। हम वो कहां हां। हाँ। आगे तै उल्टा नहीं आओगा अपने पाए। चार आदमी कंधे ठा के लेके आवेंगे मरोड़े नै। याद रखिए। हम समझा के जावां हां, और अपने दिमाग में अच्छी तरियां याद राखिए इस बात नै। समझूं हूं जी मैं। तेरे गाम के ही 15-20 आदमी जाणै हैं मन्नै, मैं कौन सूं, ठीक सै? ठीक है बेटा, और मैं भी जाणू सूं अक छोरी आले की इज्जत हो सै, और इस तरह काम हो जाए ना, तो सब तै घणी छोरी आले की उड़्या करै। हाँ। बेटा, सब बातां ज्ञान सै मन्नै, और तम के जाणो, मन्नै तो छोरा इस बात पे हमनै ना बेरा तन्नै के कही, के ना कही, जो ईब कही है ना, उस बात नै दिमाग में भर ले अच्छी तरियां। हाँ। बिल्कुल। समझ गया? म्हारे गाल में के, म्हारे गुआंढ में भी दिख गया ना, मेरे साले नै तोड़ांगे, गेर कै तोड़ांगे। मैं न्यू कहूं सूं जी। नाड़ काट के भेजां, हाँ। कोई ना, बता दी है। बस अच्छा, न्यू ना कहिए अक मेरे आगे ठीक सै जी, तमनै आज तै नहीं दिखेगा, या मेरी जिम्मेवारी सै। चल बेटा। ठीक सै जी। टिंगर नै इतना बड़ा कांड कर दिया, हैं? तो कति नीची नाड़ करवा दी। आज सै ना फैसला होए जा, के तो वो कोनी के मैं कोनी। घणा गलत टाइम पर चला गया, सही टाइम पर जाना चाहिए था। टेम तो तेरा गलत चल जा सै कमीण। अरे बाबू, तू मेरी मोटी छितवा रखी है। बाबू, हैं? बात होगी, बात तो के बात होगी? अरे, तन्नै कही थी ना, उस टिंगरी नै भूल जा। उसकी माँ और उसके भाई आए थे और मेरी गाल में पूरे गाम के स्यामी इज्जत तार दी। तेरे बाप की क्या इज्जत रहेगी? बाबू। हाँ? बाबू। और कमीण, तन्नै समझाया था ना, सौ बै, अक ना जा उड़ै, ना जा, तू उनके घर ना पहुंच गया। तेरी इतनी हिम्मत है, हैं? बोल कोनी। बाबू, के करदा? मन्नै जाणा पड़्या, क्योंकि थम कोनी गए। मैं न्यू कहूं सूं, उस दिन भी यही बात कही थी और आज भी यही कहूं सूं, मार के गाड़ दूंगा। और आज तो बेटा हद हो ली, बस न्यू सोच ले, तेरे बाप की इज्जत तार तार हो ली सै। आज तो तन्नै बख्शूं नहीं गा मैं। बाबू, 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 बाबू। अरे, एक बात बताऊं के, तू न्यू मानना कोनी, ये तेरे बाप की इज्जत सै ना, तेरी साज। और इसनै जो उलांघ गया ना, तो के तो तेरा बाप कोनी अर के तू कोनी, आ अर मैं जाके फांसी खांगा। ना बाबू, नू ना कह। नू कोनी, अर इसका पगड़ी का है ना, मेरा बेटा कफन बना दिए, मन्ने कोनी इसे बेटे की जरूरत। अर जो आपके बाप की इज्जत ने नहीं जानदा हो। मन्ने कोनी बेरा था बाबू के बात इतनी बढ़ जाएगी, वे घर ने आ जाएंगे अर थारी नू इज्जत तार तार कर देंगे। अर बाबू, मरण की कोई जरूरत कोनी, थारा बेटा कित्ते कोन जा, कोन जा कित्ते। ये आड़े नहीं, थारे सर पे खिलेगी। अर थम ए नू करोगे तो के रहेगा? अर या पगड़ी है सब किमे, जै या ए तार दी तो फिर रह के गया बाबू? या पगड़ी जित ताईं नहीं पहरूं, इसने जाके खुट्टी पर टांग दे। जब मैं कहूंगा ना, उड़ै ब्याह करेगा तो सही सै, नहीं तो इस पगड़ी के सहारे तेरे बाप की अस्थि भी टांग दिए। बाबू, टेंशन ना ले, इब थारी पगड़ी पे कोई आँच ना आवे, इसा कोई काम ना करे थारा बेटा जो इस घर पे दाग लग जाए, इसा काम कोई ना करे। अर ठीक सै तो, ना करे तो जा, इसने टांग दे खुट्टी पे। अर मैं उसे दिन पहरूंगा जिस दिन मेरा यकीन हो जाएगा, हाँ, यो मेरा बेटा सै अर मेरी बात मानने सै। माँ ने तो अपना फर्ज निभा दिया, इब बारी मेरी है। पर एक बारी माँ ते मिल ल्यूँ। माँ ने मेरा इतना कुछ कर दिया, पाल दी, पड़ोस दी, अर मेरा ब्याह भी कर दिया। सब तै बड्डा बोझ तो यो ही था इनके सिर। बोझ कोन था या नायो, हमारा फर्ज था, वो फर्ज हमने बखूबी निभाया सै, ठीक सै। अर के कहती माँ की तै? भाई, बोझ थी मैं थारे सिर पे। बेबे, हम तो चाहवां थे थने ऊंचे ओहदे पे बैठा देखना, पर कुछ तेरी गलती थी या हमारी गलती थी, हमने नहीं बेरा पाट्या गलती किसकी थी वा, पर थी जरूर। इस चीज ने भी समझ सका है, पर मैं तने एक बात कहना चाहूँ। कोई ना भाई, मैं कहण लाग री, गलती मेरी थी अर सजा मन्ने ही मिलनी चाहिए। ना, तन्ने कोई सजा नहीं मिलनी चाहिए। तो बालकपण में कोई गलती हो भी जाया करे, तो इसे मारे इतना हम कहां, बस ये जिस घर में तू ब्याही गई है, बहुत बढ़िया परिवार सै, अपने बुआ भी उठै ए सै, कोई भी गलती हो जा, किमे भी बात हो, बुआ धोरै घंटी मार दिए, बुआ उठै तेरे धोरै आ जाएगी, ठीक सै। बस हाथ जोड़ूं, उठै तेरे भाई की इज्जत ने खराब ना कर दिए, ना तो जिंदा जी मर जाऊंगा मैं। भाई, हाथ ना जोड़े। और के करूं? इब थारी तन्ने ना बालक की ज्यूं पाली तू, अर तन्ने मेरी बेइज्जती करवा दी। एक माँ ने अपने बेटे तै कहनी पड़गी कि मेरी बाण, मैं उन बातां ने याद ना करना चाहता। बस नैना, फिर दोबारा हाथ जोड़ूं, बस इन चीजां का ध्यान रख ली। जिस जगह ब्याह करया ने, सुन ढाल चली जाइए, ठीक सै। भाई, बता। हाथ ना जोड़े, हाथ जोड़ के मन्ने शर्मिंदा ना करे। हे बावली, शर्मिंदा ना करदा, आशीर्वाद सै म्हारा तेरे के लिए, ठीक सै ना? हाँ, तो जमा ठीक रहेगी, खुश रहेगी, ठीक सै नी? हंस के जागी, बेटा, मैं धक्का मारूंगा तेरी गाड़ी के, देखिए, हैं? तन्ने ताड़ के आऊंगा दूर तै ही। भाई, तेरे, माँ के, भाभी के, हर एक इंसान का, हर एक वो सपना पूरा होगा जो मेरे ते जुड़ा होया था। जो कुछ जाओगा, सिर्फ मेरा जाओगा। किमे कोन, किसे का कोन जावे, ठीक सै? तू आ जा तावली ही बाहर ने, माँ बाट देखण आई तेरी। क्यूकर मुच्छां ने पहनाए बैठा है। आज तेरी बेटी विदा करूँ हूँ, वो भी बिना गाजे बाजे के। तन्ने जो कही थी, उस हिसाब ते सपना पूरा ना करया तेरा। मैं घिर गई। आज तो बस न्यू सोच ले, तेरी बेटी ने धकाऊं हूँ, पर मैं भी के करूँ, इज्जत सब तै बड्डी लागी मन्ने तेरी बेटी ते। तू होता ना, तू भी वही करे। आज तेरे आला काम मन्ने करणा पड़ रहा है। माँ। क्यों चला गया? माँ। रोवे ना, तन्ने अपना फर्ज पूरा कर दिया, मेरा ब्याह कर दिया, जो तू चाहवे थी, बाबू कह के गया था। इब क्यों रोवे माँ? दुनियादारी ते डर लागे था, बस ब्याह कर दिया तेरा, पर जिसा तेरे बाबू ने चाह्या उसा नहीं, जिसा मन्ने चाह्या उसा। अरे भी एक हाथ जोड़ के प्रार्थना है, आगे कुछ ना कहवाइए, बढ़िया तरियां अपना घर बसाइए। तेरी माँ बस न्यू चाहवे है। माँ, थारे पे कोई से भी उंगली ना उठे। जमा इज्जत ते जाऊंगी, इज्जत ते रहूंगी। बस तू रोवे ना। अरे के होया, तन्ने मेरा ब्याह धूमधाम ते ना करया, पर अपनी देहड़ियां में तो ठा दी। सब ते बड़ी बात तो या है माँ। चल, इब वार ना कर। माँ, चुप हो जा। माफ कर दे। कोई ना माँ, इब दुनिया आले कुछ कोनी कहवे, गाम आले कुछ कोनी कहवे, न्यू कहवेंगे के हेमलता ने अपनी छोरी राम ते ब्याह दी। हेमलता की छोरी गलत ना थी, बाजी कोनी किसे गेल। फेरे लेके गई है, रिश्ता करया था, सगाई करी थी उसकी। पांच आदमी आए थे उसने लेण खातर। बाजी कोनी माँ। मेरे ते गलती हो रही हो तो मन्ने माफ कर दिए बेटी। ना माँ। लेकिन एक मजबूर माँ न्यू सोचेगी अक उसके घर ते उसकी बेटी इज्जत ते चली जा, और कुछ ना चाहिए था मन्ने। हाँ, मन्ने तेरे ते भला बुरा कहा है, पर वो मेरा फर्ज था, मैं अपना फर्ज पूरा करया। मन्ने कोई चार आदमी खड़े होकर न्यू ना कहवेंगे अक इसकी बेटी इसी थी, बस यो ए स्वार्थ था मेरा। कोई ना माँ, तेरा स्वार्थ सही था, सारे सोचे या बात तो। बस रो ना। अपनी बेटी किसे ने ना दिख्या करती माँ, स्वार्थ, आदमी के कहेंगे, सारे या सोचे। मैं ते गुड़िया हूँ माँ, जिस ढाल ढालोगे उस ढाल ढल जूंगी। रोवे ना माँ, इब कोई तन्ने संभालणिया कोनी, मैं चली जाऊंगी। अरे इब तू किसने कहेगी? आज ही कह ले माँ जितना कहना, फिर तो मैं अपने घर ने चली जाऊंगी। चल, बाट देखण लाग रहे हैं, बैठक में बैठे हैं। चल, डो।